कुणसी छंद रेवो तो मात्र वो छंदे सारू मंत्र तळमळ रच। बरोबर। तम के लागे, चालू कला होत कार्यक्रम छ। हमारे अनिल महाराज, ये तांडे मारी विलास महाराज, ये प्रत्येक आपणे भजनकरी मंडळी, ये पूर्ण, ये गणरायारे निमित्तेती भगवानेर नामेरो चिंतन करेवाळ छा। हा। मारे सामू आई जको दी भजन सेवा एक भगवानेन प्रार्थना करतानी म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा, वा। सद्गुरु माया जपनाळी संत सेवा। सद्गुरु माया जपनाळी संत। साधू संत कच, सद्गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाये आधी आधी. वा, वा. असं भगवंतच लिंबा महाराज. हा. सारी जगेर माई वोरो पेलो नाम लेसाई कार्यक्रमेर सुरुवाती. वे महाराज. का की ताकदच ओतरी वोरे माई छ. हा. आणि वोरे मुंडाक जखोण. हा. काही ठिकाणी हमार सामूर वात केरो छू. हा. पत्ता रमरेच. हा, महाराज. पत्ता रमरेच, छिच्या डान्स कररेच. हा. अरे डान्स करेर जागा छेई. हा. सारी जगेन बुद्धी द्याळो भगवंत ऊ छ. हा. आणि वोरच कंती आपण काहीतरी लिया. वा, वा. तो मात्र जीवनेर हित विये. हा. वोरे कंती लेरे कोनी, आपण वोन देर तयारी वेरी छ. हा. तो असे तराती, अरे हे जन्म पुन्हा मिळावं छेई. हा. जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. भाक, वा, वा. थोडसे हसाड जाया. हसाड दिया. हा. पण शेवटी आपण एक दन हस्या वेवाळ छा, आपण आता हसल्या. पण आपण हस्या जरूर वेवाळ छा. आपण हस्या वेवाळ छा. हा. तो वोरे सारू ए भगवंतेन प्रार्थना करो की भगवान हमेन आची बुद्धी द. हा. आचे विचार द. तारे आचे हे संगत लागे द. हा. असे तराती वो भगवानेन विनंती करेच. कहा की ज्यांना दिले देहदान त्याचे करा नित्य चिंतन. का की ऊ जे भगवान देह दिनो छ, कसे सारू दिनो छ? राम नाम ले सारू. भगवानेरो नाम ले सारू. हा. भजन करे सारू. हा. कीर्तन करे सारू. वा. काई पत्ता रमे सारू कोनी दिनो. हा. दारू पिये सारू कोनी दिनो. केरी पान पंधरा फोडे सारू कोनी दिनो. कोनी दिनो. आणि वो विचार आपण ध्यानी ला, साधू संत कच बाबा, आता तरी पुढे हाची उपदेश. हा. नका करू नाश आयुष्याचा. औषध आयुष्याचा. व्हायच्या करतानी केर छ. हाई जन्म मळो जातो. आछो वागे सारू। हा। आछो बोले सारू। लारेरो कर्ज। कर्ज फेडे सारू। कर्ज। हा। बँकेम जारी। हा। तो अंगाडी नील पावती चाय। जना मात्र बँकेम हुबरी दे। हा। अन आपण पुन्हा वर मागेन जाया, कर्ज द हमेन करन। हा। बँकेर भारा उभरन कथ। तो वर सारू भगवंतेन विनंती करायचा, हम आयचा उ मेलोच के सारू, ई कर्ज फेडे सारू। हा। पण ई कर्ज न फेडता अन वर कधी आपण काय मागरेचा? भगवंत, मन काहीतरी द। हाव, ते नकामच हेचा। हा। सारू आपणे वो भगवंतेन विनंती छ। साधू संत के मेले, घेईन मी जन्म। हा। याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया। वा, वा। कहा की तारे शिवाय मात्र इतर काम काहीच करेवाळो छेई करतानी वचन देन आमेले आपण। हा। परंतु एक माया हवा लागी, एक मायारे माई आपण भुलगेचा आणि मायारे माई डुब जाया होता। तो सारू कच, हाई जन्म मळो जातो। जन्म नाही हो। परंतु तारी सेवा करी, भजन करी, तार नामेरो कीर्तन करी। देख आज खरंच खरे तांडेर माई म वतू देख लिदो। हा। आई गणपती कार्यक्रम कवडा एक थाटे माटे दिस। हा। अन काही वो भगवानेर सेवा छ। वा, वा। येनच का सेवा। हा, वा। अन हाई खरोखर भगवंत दछ। वा। कहा की जेर जेर भावनावर निर्मळ छ, हा। ओपर विश्वास छ, वर मात्र जरूर फल देवाळो छ। हा। वर सारू आपण कतराई खर्चा किदे तो आपण दुप्पट खर्चा देवाळो छ। फक्त विश्वासेती, विश्वासेती, वो तो म पडो न काही जा, म आवडा किदो, म वसो न किदो करतानी। का की भगवंत ही तार शक्तीचा तूच की करेवाळो तूची। वा। कोणाची असते चाले हे शरीर, कोण बोलविते हरी हरी. वरे सत्ताती चालरो छ। हाई कार्य जे वरे सत्ताती चालरो छ, बुद्धी द्याला उच्च करतानी। हा। हाई जन्म मळो जातो। ए भजने बद्दल आई देणगी हमारी गुप्पा बाई राठोड। उद्धव राठोड, ये हमारे भेने सामुती भजन मंडळीने 21 रुपया दे मायचं, धन्यवाद। कहा की बाकी दुसरं इतर काही कोणी करावं, हा। आणि साधू संत कच बाबा, येरे शिवाय मात्र दुसरं काही न करीत जावचं। हा। तर ठाणी, हाई जन्म मळो जातो। झालो तयाचा. कारण की भगवंत, हा, म पूर्णपणेती तारो दास हुई. वा। पण बाकी इतर काई करेवाळो छेई। हा। करता आपण ए संसारे माई, ए माया जाळेर माई आपण बेईमान वेगे, बेईमान। वेगे। कहा की तुकाराम महाराजेन मोक्ष ए बाकी गळेती गरज कोनी तो। हा। के लागो, मोक्ष मारे घर वजी का मारी। कथा ने भजन बद्दल आई देणगी ज्ञानेश्वर राठोड। ये मार भाणजो। हा, येलूर सामुती, ये भजन मंडळीन 21 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी केच। ए, मोक्ष मारे घर वजी का मारी। कथा साधू संत कच, मोक्ष आम्हा घरी का मारी ये सांगू ऐसे केसी तुका म्हणे। करतानी ये बाकी शेती हमेन गरज छे जा, फक्त ये भगवानेर नामेती गरज छे। हा। आणि ऊज मात्र तारेवाळो छे। मनक्यान वाटच की सारी म करोचू, म करोचू। खेते माई एकरी 25-20 क्विंटल रू म काढरोचू। हा। तू काई कोनी काढरो। हो। खेते पाणी द्यावाळो ऊज छ। मोटर चालू करेवाळो तरी ऊज छ। वाह। हात केर छ? वरच छ। वरच, वरच। आंकी केरी छ? वरीच। वरीच छ। आहे ना। हा। काही वेरोच, काही न देखावा ऊज छ। ऊज छ। एखादी परे मनक्यान जर की आपण खोरा हाते लकर लिए काई? लेनी महाराज। पण शक्ती जे चालत छ। हा। कोणाची असं तरी चाले शरीर। हा, कोण बोलविले हरी विना? भगवान शिवाय कोई छेई चा, कोई छेनी। करतानी के जन्मले आयो या ते काम करा जाणो रे। वाह। वाह। सत्संगतेम रेणू, 125 रुपयेती उर जाणू। 100 रुपयेती उर जाणू। 100 रुपये भळ जाणू। हा। कहा की 100 रुपये भळ जाणू। करतानी साधू संत कच। हा। जन्मेन वळखा वस्तू, वळखा रे वस्तू, सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ जरी। तुकाराम महाराज केला म्हणजे बाबा, तम वस्तू वळखतो। जते तरी जन्मेला छे, जन्मेर माईत वळखच। हा। कथारी वस्तू वळख कर जायचं। वा, वा। गणपती रायार वळख कर जायचं। हा। पण हाऊ देखरे कोनी लिंबा। हा, हा। आपण काय करे छा, देखो तो। हा। बापेर इस्टेट मांगरे छा। बापेर इस्टेट मांगरे छा। मांगरे छा सेवेन। हा। पण इस्टेट हाय मळेनी। मळेन काम छे। बापेर दी नाम रच। हा। एक टोकन नाम। हा। एक खरो नाम। हा। अब बारीक बाल बच्चा, बारीक बाल बच्चा। हा। बापेन कोई बा कच। हा। अब तो पप्पा केरे छ। डॅडी केरे छ। डॅडी केरे छ, मग तो अतरा भाव आहे नी। हा। पप्पा केरे छ। बा केरे छ। हा। पण तो नानक्यापणीती बा, बा केतू, केतू, केतू मात्र आपणो खरो नाम भुलागो बापेरो। काय? हा। वो नाम ध्यानच घ्यायचा। भुलागो। एक दन काय कीधो? नानक्यासो बाळक, वो बा बा केतो असेरच रीत। हा। तो पछे अब बा एक दन जगून चलेगो। हा। ये बात वेगो। वेगो। जन चालो के लागो, अब मारो बाप तो चलेगो। चलेगो। अब ई इस्टेट जको आपणे नामे वारस करता कर लेरो के लागो। हा। यो पांडे बागो ना? हा, वारस लागे। हा, वारस लागे। हा। तो बा के लागो, साहेब के लागो, मार बापेर इस्टेट मार नामे करेल के लागो। हा। पछे चालच बा के लागो। हा। के लागो तार बापेर नाम। तार बापेर नाम के लागो? हा। पछे ई के लागो बा। हा। कोण खरं बापेर नाम मालमच न रह। हा। काय सवय बा केर। बा केर सवय लागली। वो पांडे बा के लागो, पांडे बा के लागो, तुझ्या बापाचं नाव सांग। हा। बा। इकला बा। बा। हा। वो सारी दफ्तर देख देख कदर गो। हा। बा कती लाभेनी। वा, वा, वा। बा कती लाभेनी। अब बा लाभेनी के कदर जात काय करे? हा। कदरन कदरन छुटको मार बापेर इस्टेट के लागो नी काही। पांडे बा येंडोगोच काही के लागो। हा। तू के लागो तार बापेर नाम खरो काहीच क? इका बा। बा। अब बा केती केती इस्टेट पर आस काही। बा नामच छे। पण आपणो असो असा वेगोच। हा। बा केताणी इस्टेट मांगरे छा। वा, वा, वा। बा केताणी इस्टेट मांगरे छा, बा केनु उपेग छे छा। बापेरो जो खरो नाम काव केवू लागे। हा। जन इस्टेट मळे। वा। पण जसं गणपतीरो खरो नाम छे, हा। वो नाम आपणेन ध्यानेम रखावू लागे, वन वळख लेवू लागे। हा। जन वर इस्टेट आपणेन मळा होऊ शके। हा। तर काय केलं? जन्म नाही आले कती जातानी बुडाव मत। आचे विचार लेलीजो मत, आचे विचार साधु संते कन मळच। हा। पण हमारे कन मळेनी। भक्ती आपणेन काहीच कळेनी। हा। कळान लेवू लागत छ। वा, वा। जन मात्र कळत छ। हा। करतानी केच सदरो, ए भजने बदल आई देणगी एक ना के दुजू। हा। राम उद्धव राठोड, एनूर सामती 21 रुपया, एक आडे, एनूर सामती 21 रुपया, कमलाबाई बबन राठोड, ये हमारे भेने सामती 21 रुपया दे भाई, धन्यवाद, धन्यवाद। अरे ओवडी वो सीटी महाराजनी। हा, ओरे साथ साथ चंपाबाई। ए, वतच रे नी। विष्णु राठोड, एनूर सामती 21 रुपया, संतोष विष्णु राठोड, एनूर सामती 21 रुपया, विकास विष्णु राठोड, 21 रुपया, प्रकाश विष्णु राठोड, एनूर सामती सुद्धा 21 रुपया। काय? दीपक विकास बस, जाधव। बस, बस, बस। पर मुडो कर थोडा, पर। 21 रुपया दे माय, धन्यवाद। करतानी साधु संत कच बाबा, असो जन्म पुन्हा मळेवाळो छेचा। करतानी मस्त चाल रो। 20 मीटर टाइम एगो, एगो हूँ टाइम तो मन के दे। मस्त चाल रो। सारू कच। नाही, ट्रिप मारीच मशीन हो। ट्रिप कोनी मारी, या वाला वठा वठा खिचरे जो ट्रिप मारी। गचप चाल रो तो, तेव्हा पर गोखरे जोन। गणपती बापू, हमारा तर बैर तो नाना गरबा रमतो।